अब तो अच्छा महसूस है रहो। मतलब, झंडू बाम ने अपनो काम करे दो। हाँ? हाँ? मेरी सास के झंडू बाम की जगह आओ डेक्सी पे गए। चलो। और जो रंगा बिल्ला गए कहाँ हैं? वो अकेलो छोड़ गए हैं। तक कुत्ता फपेट दे वो यहाँ। और जब मेंटल केस को भूत उतार के हम पहले। ये मेरी बड़ी अफवाह उड़ाए रहो है मरवे की। आज सारे यही देखूंगा। Oh, yeah. या तो यही देगो, आज या चाचा ही देगो। या सारे को ढंग ते ही भूत उतारूंगा। चलो। आज सारे छोड़ूंगो ना। आज या तो चाचा रहेगो, चाचा ही रहेगो, मैं काई मरूं। आज मेंटल केस मरे मेरे हाथन ते, भैया देखूंगो। पप्पू को चोरा। ओए, तो दे अम्मा की कसम है, बाहर निकल। तो पे ज्यादा चर्बी चढ़ रही है, हैं? अरे नहीं चाचा, मैंने आपको देखा नहीं था। पहले नमस्ते कर, सफाई बाद में दइयो। नमस्ते चाचा। नमस्ते चाचा जी बोल। नमस्ते चाचा जी। हाँ। हाँ, तो का कह रहो तू? तैने मैं देखो ना हो, हैं? अरे पप्पू के छोरा, चूतिया समझ रहा हूँ मैं। आ तू, इतना ना हूँ। अरे ना चाचा, ऐसी कोई बात ना है। का कह रहा तू? ऐसी बात ना है? मैं आदमी की टट्टी सूंघ के बता दूं, कल कितनी रोटी खाई है वाने। मानतो है कि ना है? हाँ चाचा, जाए तो मानतू मैं। माने वो कैसे ना है? ऐसे ही रामू की अम्मा मानी। कौन की अम्मा? तू अम्मा दादा छोड़, ये बता, मेंटल केस कहाँ है? बस सारे को भूत उतारनो आज। अच्छा, वो मेंटल केस? वो वहीं मिलेगो ठिया पे। ठिया पे? ना बाकी ठिया छोड़ूं और ना बात छोड़ूं। ये देखो सारे। तेरी झलक शर्मी बस। इश्क कमीना कर दे मुश्किल जी, कमीना कर दे मुश्किल जीना, कर दे मुश्किल जीना। जाए ले कैसे जाऊं? दिमाग लगाना पड़ेगो। देखो, सब मोए चुतिया बतामत हैं। जा बहन के तैयार देखियो। चूतियन के फूफा है, जो मोटे बड़ा चूतिया है। हैं? जब जापे साइकिल हटे है, तो चांद पे बोझ रखे लाए रहो है। ले यार फूफा है, समझाए के देखी, अगर समझ ले तो। सौ चूतिया मरे होंगे। जब जाके जाए एक चूतिया ने जन्म लो है। जब फूफा है, समझाए के देखूंगा। अरे, बड़े ही को देखा तू? हाँ चाचा, तुम्हें कैसे मालूम पड़ी? तेरी चूतियापंती की हरकतन ने देख के पतो पड़ गई मोए। चाचा, हल्के मत ले मोए, मेरे गांव में मेरी होशियारी के बहुत चर्चे हैं। जब तू इतना होशियार हतो है, तो होशियारी से काम ना ले रहो। काम? कैसा काम चाचा? तू एक बात बता, जब तो पे साइकिल हटे, तो तू या बोझे चांद पे रखे लाए रहो है। अच्छा, अच्छा, अब समझ गया मैं। हाँ, अब समझ गो तू। अच्छा चाचा, कैसे लेके जाऊँ? मोए ये समझाना पड़ेगा। कहाँ से? अरे बहन के तैया मोहना यार, साइकिल के कैरियर कहाँ से? हाँ, अब समझ गो? हाँ, अब समझ में आ गई। जा, ले जा। अब समझ गो? ठीक है चाचा, समझ गो। जा, ले जा। अरे भैया, अरे। ये बहन को तैया मुँह पागल कर देगो। अब सही है चाचा? अरे तू जा रे, होशियार चंद के नाती। ना चलूं। आए। चलो रे, शुरू करो। हाँ, हाँ, शुरू करो। मैं उड़वाऊंगा। ना, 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 ये बिल्कुल ना उड़ाएगो। जब पिटने की बारी आती है, रिश्ते नाते निकालता है ये खामखा। हाँ, उड़ा लेन दे, उड़ा लेन दे। 4-5 दिन ते लगातार पिट रहा है, आज और पिट लेगो तो क्या दिक्कत है? हाँ, आज ना पिटूंगो, अपनी मम्मी के पैर छू के आया हूँ मैं। मैं भी इतका अपने पापा के पैर छू के आया हूँ, आज देखतू तू कैसे ना पिटेगो। देख लियो जा। चल देखियो। हाँ, चलो। चलो, चलो। शुरू करो। कबूतर उड़। उड़। जहाज उड़। जहाज उड़। मुर्गा उड़। मुर्गा उड़। अब पिटेगो ये। जाने मुर्गा ना उड़ाओ, अब जी पिटेगो। मैं काई पिटूंगा? तुम दोनों ने उड़ाओ, तुम दोनों पिटोगे। देख रहो, मुर्गा उड़तो है, हम दोनों ने उड़ाओ है, बिल्कुल। जान ना उड़ाओ है, अब जी पिटेगो ना पिटेगो? मैं काई पिटूंगा, मेरा मुर्गा का उड़तो है? तेरा मुर्गा का बिलात से आया है, तो उड़ता नहीं है। मैंने अपने बकरा को नाम मुर्गा रखो है, वो का उड़तो है? बड़ा चूतिया आदमी। देख रहो कुंदन, कैसे कंफ्यूज कर रहा है, उल्टे सीधे नाम रखे। तो बकरा का नाम कोई मुर्गा रखत होगा? मुर्गा काहे को रखो? पापा रख लेतो। ओए, लड़ाई मत करो और तू बेईमानी मत कर। अब की बार खेल ले, अगली बार से बेईमानी मत करियो। चल, चल, शुरू कर। और लास्ट बार है जी, अब किसी ने उड़ाया, अब मैं उड़ाऊंगा। चल रख। अरे रे रे, गोली मारे तेरा दुपट्टा। ये बहन के टैयन को कितनी देर में खत्म होगा? ये बहन के टैया पता ना कितनी देर में खत्म करेंगे। थोड़ी देर लाग के कमर टेक लूं, आराम कर लूं। हाँ, मैं। चाचा, तुमने तो मेरे फेफड़े फुला दे। अभी तक देखियो कैसो लग रहो हूँ। तू अपने फेफड़े फेफड़े छोड़े, ये बता तू करे का रहो यहाँ? कछ ना। मोय ये बता, ये मेंटल केस और तेरो जोड़िया कहाँ है? बिल्ला। मोय ना पता। अब बुरे। चल। चल। बता कहाँ है? तोता उड़, मैना उड़। देख रे, याने फिर न उड़ाओ। अब जो पिटेगो, चले चल, हाथ कर। हाथ कर जल्दी। खाना खा पिटूंगा। चो ना पिटेगो, तू जी बता। अरे चल, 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 चल। चो ना पिटेगो रे? हर बार को तेरो बेईमानी को चक्कर है, मैं कब तक बचातो रहूंगा तोकू? भाई पिटनो पड़ेगो, मैना उड़ते है। मैना मेरी सेटिंग को नाम है, अब वो मुझे बहुत पसंद है, मैं ना उड़ाऊंगा। ए, देख रहा हूँ, पक्का चूतिया आदमी है यार ये। अबे चूतिया तो छोड़, यही शकल देख, यही शकल देख के तो लगता है यही सेटिंग होगी। वही तो मैं कह रहा हूँ। चाहे कछु हो जाए, मैना मेरी सेटिंग है, मैं ना उड़ाऊंगा, ना पिटूंगा। और तो मैं यहाँ पीट के रहूंगा। मैं पिटूंगा ना। मैं पीट के रहूंगा। रुको, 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 रुको। चाचा! यहाँ बैठे हैं जी, मंडली बनाए के। चाचा नमस्ते। और जी का तुम्हारा बाप लगावेगो। चाचा जी नमस्ते। और मेंटल केस, तोते ने एक बात करनी है। बकते ताते मौके ऊपर लंघ चले और चुट के आ जा। कहाँ गए? सामने आओ। बकते ताते मौके इत्ते आऊं मैं। मुझे मार रहे हो? मेरे मरबे की अफवाह उड़ा रहा है तू। मैंने क्या उड़ाई? तू तो और बोल रहा भाई। तो चाचा मेरे माथे निकर गई होगी। मोय माफ कर दो। माफ तो तू करना पड़ेगा, बालक अपनो ही है। और तुम कर का रहे हो यहाँ? चाचा, हम चिड़िया उड़ तोता उड़ खेल रहे। ये तो बालकन को खेल है, ये कोई खेल है? क्यों पिंटू? हाँ चाचा, मैंने यहाँ तक कही मर्दन वाला गेम खेलेंगे, मगर ये चिड़िया उड़ तोता उड़ में लग गए। मर्दन वाला गेम? ये कौन सा गेम होता है? ना चाचा, ये मर्दन वाला गेम है, तुम्हारे बस की ना है, छोड़ो। हल्के में ले रो दी के, अभी तो जवानी शुरू हुई है। हमें खिला के तो दिखा, कौन सा गेम है तेरो। चले। अच्छा तो तुम मानोगे ना? चलो तो खिलाते तुम्हें। चाचा, हम खेलेंगे मर्दों वाला गेम। हाँ। आ जाओ, करके तासे मौके, तुम आ जाओ, आ जाओ। चाचा, पहले हम तीनों खेलेंगे, फिर तुम्हें खिलाएंगे, ठीक है? चलो। हाँ, ये बात सही है। चलो, मैं पहले तुम्हें सिखा दूँ। हाँ, मैं सीख लूँ पहले। हाँ चाचा, ऐसे खेलनो है, समझ गए कि ना समझ गए? ए, जा में का है? जा तो मैं नहीं खेल लूंगो। ये कोई मर्दन को गेम है? मेंटल केस है? आइयो। आया। दोनों जने खेलेंगे। हट रे, हट। तू हट, हट। मेंटल केस है? हाँ। अरे चाचा, ये कोई मर्दन को गेम थोड़ी ना है। बीच में बैठो, बीच में होतो मर्दन को गेम। हाथ तो पता है तो ठीक है। चलो, चलो, मेंटल केस। ये तो कुआ। हाँ, अब सही बैठे हो। अब मैं देखूंगा कौन जीतत है मर्दन वारो गेम। चलो खेलो। हाँ विशाल। अरे तेरी। अरे मेरी। अरे। अरे यार, पट रहा हूँ। अरे। अरे तेरी। ना पलंग ट्राई करे। अरे। मार तो मार रे। बहन का टैया, मार तो। बहन का टैया। मार तो मार रे, मार तो मार रे। तेरे बाप को मार रे, हाँ? मार तो मार रे। चाचा, गलती हो गई। तो तेरे बाप को मार रे, हाँ? बहन का टैया। मार तो मार रे, मार तो मार रे, मार तो मार रे। तेरे बाप को मार रे, हैं? तेरे बाप को मार रे, तेरे बाप को मार। बहन का टैया। चाचा, काई मार रहे हो यार? अरे, तुम मोए चो मार रहे हो यार? मोए पे मार रहे हो, जाके बाबू को मार दे। आज सारे तेरा कुत्ता ही बनायो है। अरे मार का रो अपनी सास के, रुक जा। अरे मरेगो तो हट, मेरे हटन ते ही मरे। अरे यार, मैं अरे नहीं चाचा, मैंने आपको देखा नहीं था। Camera action. हाँ, का कह रहे हो तू? तैने देखो ना हो, हैं? चूतिया का और बनाइयो। चूतिया हूँ। अरे यार, डायलॉग भूल लूंगा। हाँ, का कह रहे हो तू? ऐसी बात ना, मैं आदमी की टट्टी सूंघ के। लो ना, मैं आदमी। दिमाग लगा। Camera action. अच्छा, ना बाको ठिया छोड़ू, ना बाय छोड़ू। चूतिया मरे होंगे, जब जाके जाए कूपा ने जन्म लो है। ओ, बिल्कुल टिंग टिंग। मेरे गांव में मेरे चर्चे हैं। आगे बताओ जबारो। चाचा, हल्के मत लेओ, आगे का है। हल्के मत लेओ मोए, मेरे गांव में मेरी होशियारी के बहुत चर्चे हैं। दिक्कत जाओ काम है तो। एक्शन। तब तू जा होशियारी अपनी है। चलो कोई और। Camera action. तब तू जा अपनी होशियारी है, काम में ना। नहीं, नहीं, गलत है। होशियारी तो कम ना ले रहा। होशियारी तो कम ना ले रहा। गलत है रुपया। हाँ। अब क्या आ जाई? देखो, मैं बताऊं? अब रोक ले, रोक ले, रोक ले। अब क्या आ जाई? तब तू अपनी होशियारी तब तू जा होशियारी से काम ना, रोक ले, रोक ले, रोक ले। जा होशियारी है। हाँ। हाँ, तब तो समझ। बोल। दोबारा बोलो अब। समझो, बोल दो ना। अरे, बेकार है ये। कैमरा एक्शन आ रहा है यार। Camera action. मुझे ना पता। अब पूरे। यार, रुक जाओ, क्या एक्शन अभी का ही कर रहे हो हमें? अरे, हम काई पिटेंगे? हमने तो मुर्गा उड़ाओ है, तैने का उड़ाओ मुर्गा? तू पिटेगो। मुड़ो मुड़ो आओ फिर। फिर ऐसी आई। मुड़ो मुड़ो। अरे, हम काई पिटेंगे? हमने तो मुर्गा उड़ाओ है, मुर्गा उड़तो है ना, तू पिटेगो। अरे सही हो यार, वो डबिंग है नहीं है। अच्छा। बस हाँ। ना, ना, जी बिल्कुल ना उड़ाएगो। जब पिटने की बारी आते है तो का है, तो बिल्कुल ना उड़ाएगो। तू कैमरा एक्शन। हाँ चाचा, मैंने इनते कही कि चिड़िया उड़ पहले। Camera action. अरे रुक जा यार तू।